नैना ए। हाँ माँ। रोटी बना ली? रोटी तो बन रही है माँ जी। फिर बाट क्यां की है? घाल दे, खा लूंगी। माँ, घाल तो दूं, पर तन्नै भावै तो कोन्या। के बात हुई? लासी ए कोन्या। क्यां तै बेबे, बिलोया नी दूध? बिलोऊं कित तै माँ, जाम्या तो कोनी दूध, जामणे लगाणा भूलगी। सही करै बेटी, तेरा ध्यान कड़ै रहवै है, काम में ध्यान ना रखदी तू। कोई ना माँ, तेरे जोगी तो मैं चाचा के तै ले आऊंगी लासी। मेरे जोगी तो ल्या देगी, थम के खाओगे? वो 5 किलो दूध की इसी तिसी कर दी तन्नै। न्यू तो एक लोटा ल्यावेंगी, जमा एक गिलास थोड़ी ना देवेंगे वो। ठीक सै, ल्या सट दे, भूख लाग रही है मन्नै। ठीक है माँ, ल्याऊं सूं। एक किमे डोली डाली तो ले जा। के करूंगी माँ, उन्ने के लोटे में नी ले आऊंगी, सांझ नै फेर दे आऊंगी। मांगणा खाणा छोड़ दे, कोन्या बढ़िया आदत या। डोबरिया नै भी आड़ै गेर दे, या बहू जमा बेलखणी हो रही। संदीप, आज जेई आवै, इस गली की पैमाइश करा दिए। कोई बात कोनी जी, इस गली की पैमाइश हो जाएगी और दो गली और बनवाई थी ना, उनका भी काम कंप्लीट हो जाएगा। पर बताओ, हनुमान वाली गाल सै ना, उसका के करां, वा सारी पाटी पड़ी है। पाटी पड़ी है, उस खातर मन्नै पुराणी ईंट देख राखी है, वा लगवा दिए। पुराणी ईंट क्यों लगवाओ जी? कोई शिकायत कर देगा, खामखा आपां ए फंसांगे। कड़ै फंसांगे, सारा रमला फमला ए अपणा है। आजकल है जळां बुझां बहुत सैं, बता नीटू। सही कह सरपंच साहब, गाम में आदमी जळै बहुत सैं आप पे। एक बात बताऊं भाई, गाम की तो देखी जागी, थम दोनों ए मेरी झोला झंडी पहले उठवा दोगे। ना जी, आपका तो हम साथ देवां हां। सरपंच साहब, हिसाब सरीखा काम करया करें, यो कौन सी बात होई के म्हारी गली में पुराणी ईंट लागेंगी? कौन कहवै है बात? मन्नै सुणी अपणे कानां तै, थारी ए बात सुणूं थी मैं आड़ै खड़ी होकै नै। ना ना जी, वो थारी गाल की बात कोनी चल रही। मेरे आगै घणा चपरावै ना, मैं भी पढ़ी लिखी हूँ, अर इतना तो मन्नै भी ज्ञान सै किस तै के कहणा जाकै नै। कहते हो तो शिकायत लगा दूं। कोई बात कोनी जी, शिकायत लाणे की कोई जरूरत कोनी। आपकै इतना एतराज है ना, तो आपकी मैं नई ईंट लगवा देंगे। लगवाणी तो पड़ेगी, या कौन सी बात हुई? ठीक सै, जाओ आप ही। मैं तो चली जाऊंगी, ध्यान रखियो। और जो ये सिखाणी है इनका भी। सरपंच साहब, देख लिया होगा, ये लुगाई ए नाश करवा कर, ये 2 मिनट लाग रहे, कोर्ट में खड़ी पावै रह्या। किमे कोनी खड़ी पावै, तू इतनी भड़क ना लेवै, इस ढाल के मन्नै 200 मिलै हैं, जब मैं ए भड़क लूंगा ना, मेरी तो सरपंची छूट ले रे। बावळा के दाल रोटी म्हारे ती खुआवै तू, बता नीटू। सही बात। तो दाल रोटी थम क्यों खाओगे? मोहर मेरी लागेगी, खाऊंगा तो मैं खाऊंगा, थम क्यों भड़क पड़ रहे हो? मेंबर तो हम भी सां। नीटू, ईंट आळा धोरै फोन कर दे। ओ, यो पागल हो रहा है, पुराणी ला दूंगा मैं, मेरा भी कोनी पट्टै, इतनी भड़क ना लो थम। ओ, चलो। पुराणी ला दे, क्यों भड़क ले रहा है? आ जा तो। मन्नै न्यू बता दे स्याणा, मन्नै खुश देख कर राजी कोन्या के तू? मैं तो दाऊं राजी हूँ। कड़ै राजी है, मेरे हाथ में पीसे हो ना, तो मैं नए नए तै सूट ल्याऊं अर आच्छी गेर कांधी हांडूं गाल में के दुनिया नै जळांदी, पर तेरै सुहाण ना है। तो मैं पीसे कित तै ल्याके दूं तन्नै? मैं तन्नै ना कहंदी फूफा, मेरी पिलसण बनवा दे ना। उस पिलसण आळे नै दिमाग खराब कर रखा मेरा। सरपंच धोरै गया था सवेरे। फिर के बोल्या? 10 चक्कर काट लिए, आज बेरा के बोल्या? बोल्या, फैमिली आईडी में तेरा नाम सही कोनी। आई गड़े किमे न किमे कमी काढ दे वो। कोई बात ना, मैं जा कहूंगी सरपंच धोरै, मैं बनाऊं उसनै ठीक। मेरे तै भी जवान जवानां की पिलसण बना रखी है उसनै, लुकमा। तन्नै कोनी जाणा, अगले पै पर्ची पै लिखा के ल्याया हूँ। हाँ। जो जो कागजां की कमी है ना, तू सारी लिख दे, मैं सारे पूरे करा लूंगा, फिर क्यां में नाटैगा? ठीक सै, तू जाइए सरपंच धोरै, फेर नाटै ना तो तू मन्नै बताइए। तू के कर लेगी? थोड़ा बहुत पिलसण बनवाण का उसका मन सै ना, उसनै भी नाट जाएगा वो। अच्छा, जब इलेक्शन में उठा था ना, न्यू कही थी, "ताई, तेरा ही वोट चाहिए मन्नै, उस्से तै जीतूंगा, एक वोट की कमी है, मन्नै जिता रख्या है, नाट क्यूकर जागा मेरा तलाकी?" तेरे बरगी दिन में 100 देखै है वो, अर सारे सरपंच वादे करै हैं, पाछै कौन निभावै है? उस बरगे भी घणे देखूं दिन में के, जाकै नै उन्नै बना नी दूंगी, ठीक है? तू रहण दे, काम बणैगा उस पर भी डांगर ढुआओगी। जाकै उसनै बना नी दूंगी, ठीक है, मेरा तलाकी नै, मेरा वोट उल्टा ठा ल्याऊंगी। साची बताइए, किमे पहली दूसरी क्लास गई थी? ना स्याणा, मैं तो दलिया खाण जाया करदी स्कूल में। फेर तू वोट उल्टा ल्या सकै है, मैं मान गया। क्यां तै? क्या है तन्नै? वो दलिया मिल्या करता। अरे किमे बात कोनी, तू जीत गई, मैं हार गया। ठीक सै, तो मेरी पेंशन बनवा दे, राजी खुशी। तन्नै भी पीसे दे दिया करूंगी, होक्का पाणी के। मेरी तो पिलसण बंध रही है। तू मन्नै आधी देण लाग रहा पिलसण इब, मैं भी दे दिया करूंगी तन्नै, उलाहणा दोनों का बराबर ही। तो टेम लागेगा, भवानी जाणा पड़ेगा उड़ै तहसील में। तो कद जागा? मेरे तो पां तळै की लाग रही है, मैं न्यू सोचूं मेरी तड़कै पिलसण आ जा। तो दोफारा हो गया, पूंचूंगा इतने तहसील बंद हो जाएगी, तड़कै सवेरे जाऊंगा नहा धो के। ठूंठ, किमे चलाणा सीख लेंदा तो बाइक बुइक पर चल्या जा रे, तन्नै साइकिल भी ना आंदी निकम्मे नै। तू टूक घालैगी नी किमे? वो बहू सवेरे काढ्या तन्नै घर तै मैं। वो बहू घालैगी टूक, उन्नै लासी भी ना बिलोई। ये पिलसण नहीं बंधी तो रोटी भी कोन दे है। कोन दूं मैं तो। के बात होगी? क्यां तै भुंडा मुंह कर रही? भुंडा मुंह के, सरपंच नै दिमाग खराब कर दिया। के कर दिया उसनै भी? बेरा के बोल्या? न्यू बोल्या, हनुमान की गली में पुराणी ईंट लगाऊंगा और बाकी सारों को नई बिछवाणी है। क्यां तै, हमने के हाथ लगा रखे उस गेल? फेर तन्नै बेरा है, वो इसा आदमी है और पुराणी ईंट लगा देगा, के आपां ए चालां? आदमी, आदमी चाहे लिच्चड़ हो, मन्नै उसतै कोई मतलब कोन्या, पर सरपंच है ना गाम का, तो सारां का बराबरी का करेगा। तो बराबरी का कर देगा, फिर तन्नै के जरूरी माथा मारणा होता है? क्यों ना मारूं माथा, मन्नै नू बेरा है, मैं पढ़ी लिखी सूं, और जब मैं जवाब ना दूंगी तो और कौन जवाब देगा? अच्छा। चल, जिसनै ना ज्ञान हो वो तो चुप रहंदा अच्छा भी लागै, मन्नै तो सारी चीजां का बेरा सै। तो तन्नै ज्ञान सै, तेरा ज्ञान तेरे धोरै राख ले। क्यों राख लूं धोरै? बाबू गेल ए हाथ लगावैं गाम आळे, मैं क्यूकर बर्दाश्त कर लूं? थम ए सुणते होगे इनकी, मैं ना सुणूं 1% भी। अरे मैं नू कोनी कहंदा, मैं नू कहूं वे गंदे इंसान हैं, उनका मुंह लागणा कोई जरूरी कोनी होंदा। वो गंदे बेशक हो, चुप मैं भी ना रहूं, डरती कोन्या उनतै। अरे तन्नै नू बेरा है, वे गंदे इंसान हैं, तो जरूरी है उनका मुंह लागणा? स्याणा, अपणे हक में बोलणा, किसे का मुंह लागणा ना होता, समझ गए? ठीक सै, तन्नै के माननी है मेरी बात, करणी तो अपणे मन की है। मैं अपणे मन की करूं, नू कोनी कहंदा तेरा साथ देऊंगा मैं। तो साथ दूंगा, वा बात तो तेरी ठीक सै, लेकिन गलत कामां में नहीं। रहण दो बस, सारी उम्र न्यूए हाथ जोड़ते हांडियो, किसे तै जवाब देणा ना सीखियो। कितने के जवाब देगी और किस किस नै? जै एक बार उसर जवाब दे दोगे ना, तो दसां का मुंह अपने आप ही बंद हो जाएगा। स्याणी डट जा, अपणा काम तै काम रखै ना, उसे में भलाई हो है, ना कि किसे का मुंह लागणा तै। कोन्या लागती मैं तो किसे के मुंह। चाय पियोगे के? चाय बणा ल्या। ल्याऊं सूं। ना तो नू कह दोगे, काम पे तै आया हूँ, आते बड़बड़ लागी, नू कोनी किमे चाय पाणी पूछ ल्यूं। कोई बात कोनी, थोड़ा मुंह नै फ्रेश रख्या कर। जे मेरी हाँ में हाँ रखोगे ना, तो मैं राजी रहूंगी, और जे नुए मेरी बात का उल्टा मतलब काढ़ोगे, तो मेरा मुंह नुए रहेगा। जा ना पागल सी। किमे समझ में आवै के ना आता। हराम का खाया ओड़ में तै लिकड़्या करै, आज नहीं तो कल। तू समझावैगी के मन्नै? समझाऊंगी तो मैं, ये बाहर का कोनी आवै। सरपंच सो आप, लोगां नै बहुत उम्मीदां तै बणाए हो, नू सोच के नै कि आप काम कराओगे। जो सरपंची में मेरे 30 लाख रुपये लाग रहे हैं, वो कड़ तै पूरे करूँ? आड़े तै पूरे होंगे भाई? हाँ तो लाग रहे, फिर आप तो तनख्वाह देण लाग रही सरकार है, और के चाहिए? तनख्वाह 2500 रुपये दे है, 2500 रुपये में घर का सामान कोनी आवै। या बात तो गलत सै स्याणा तेरी। वा लुगाई उस दिन मेरे आगे रोती गई थी, उसकी पेंशन नहीं बनवाई गई। उनके बाहर आगे सारी सड़क टूटी पड़ी है, पूरा परिवार परेशान होया रहे है। परिवार के गाल में जितने भी आदमी रहे, सब परेशान रहे हैं। जो आपका फर्ज है ना, आप वो निभा कोनी रहे। मैं तो एक गांव का सरपंच हूँ, ना विधायक निभा रे, किस किस नै देखेगी तू? आप तो ठीक रहो, विधायक तो अपने आप ठीक हो जाएंगे। कोई ठीक कोनी होवे, तू तेरा काम कर ले, मन्नै ज्ञान ना दे। मैं ज्ञान कोनी देती, मैं सही बात कहूँ हूँ। और इस बात नै मान जाओ ना, जो जनता नै आप ताईं पद दे रख्या ना, वो खोसते ना वार कोनी लावे। टाइम है, सुधर जाओ। जो आदमी पीसा अर दारू तै वोट खरीद सके है, वो आपकी सरपंची खराब होण देगा? या मन में काढ़ दिए। हाँ तो फिर किसने कही थी आप तै? लोगां तै दारू प्याओ, रुपया में वोट खरीदो। ईमानदारी तै इलेक्शन लड़ते ना, तो जरूर जीतते। ईमानदारी तै आदमी दिल जीत सके है, इलेक्शन नहीं। मैं तो स्याणा आप तै एक ही बात कहूंगी, पाप का घड़ा भरता आण लाग रहा है, मान जाओ, ना तो पछताओगे। मैं तो मान रहा हूँ, इस तै ऊपर किमे कोनी होवे। तू तेरा काम कर ले जा, आड़ै घणा लेक्चर ना झाड़ै। लो सरपंच साहब, सारे कागज पूरे हैं। हाँ। एक बार देख तो ल्यो। देख लिए ताऊ, तू तो रह गया भोला। देखे बिना कहण लाग रहे हो तम तो। कागज पूरे कोनी, कागजां में कमी है वे। मैं तो दाऊं पूरे करा के ल्याया हूँ, कमी हो मेरे ती बता दो। बता दे भाई कमी। ताऊ, सच्ची बता, तन्नै कै चक्कर काट लिए? मन्नै सात-आठ बर आ लिया बेटा। ताऊ, सरपंच साहब आपनै आई बार कहे हैं कि मैं आपका दिमाग भी लगा ल्यो, कमी क्यां की है? मतलब? खर्चे की कमी है। तम रिश्वत लोगे? रिश्वत क्यां लें ताऊ, ऊपर मांगें हैं। कोई ऊपर कोनी मांगदा। ताऊ, हम इन तो ऊपर देणे पड़े हैं, जीत जाके पिलसण बणै है। जित तो तू न्यू कह था बेटा, मैं एक बार सरपंच बण जाऊं, सब तै पहला थारी पिलसण बनवाऊंगा, अर इब ऊपर रुपये मांगण लागे। इब तन्नै कुकर छाती पाड़ के दिखावां के ताऊ, तै जाके आप बनवा ले, तन्नै बेरा पाट जागा। हम तो फिर भी तेरा जायज करवावांगे। मन्नै आप पे बेरा होंदा ना, थारे धोरै चक्कर ए कोनी काटदा। भैणी कोर्ट में जाके तन्नै आप बता देंगे, छिक्के धक्के लागेंगे, तेरे बढ़िया पीसे लागेंगे, फिर मान जाएगा तू। रपिये तो मैं भी कोनी दूं भाई। बिना रपिये तो फिर न्यूए जागा तू, किमे कोनी लागत, घर तै भाड़े और लागेंगे तेरे। तो ये अच्छी बात कोनी, गाम की गाम में इसे काम करण लाग रहे थम ही। अरे तो पिलसण हम ही नै देणी नै, म्हामी नै तो जो ऊपर बताओ, हम वो तन्नै बताण लाग रहे हां। बेटा, इतना गोबर भी कोनी खांदा मैं। सरपंच लिख के दे है, इसका ब्योंत सै कि नहीं सै, उम्र हो रही है कि नहीं हो रही है। वह टेम जा लिए ताऊ, आजकल फैमिली आईडी तै बणै सै। तो फैमिली आईडी पे मेरे किमे कोनी। तेरा सब किमे दिखा रहा है, 3 लाख तै ऊपर इनकम है तेरी। पहला तो वो उसकी सेटिंग कराणी पड़ेगी, उड़ै खर्चे लागेंगे, फिर तेरी पिलसण बणेगी। ये काम भी थारे पै होंगे। सारे म्हारे काम है ताऊ, गलती या होगी, हम सरपंच बण गए। गलती तो भाई म्हारे तै होगी, तेरे ती वोट दे दिए। अरे मुंह फोड़ के न्यूए कह दे ना, थारी पिलसण कोनी बनवाऊं। नीटू, ताऊ कै छो उठ रहा है, जा ठंडा लिया, अर ठंडा प्या। मन्नै कोनी पीणा तेरा ठंडा ठंडा। कित जा ताऊ? सरपंच साहब, इसकै धोल धाल कोनी मार दियो? अरे यार, तू किसी बात करे है? धोल मारया करे के? अरे यार, सरपंची है, आड़ै हलामी और दिमाग तै खेलना पड़ै है। इतना बोल रहा था या फालतू, टेक दे और दो चार। अरे टेकण की जरूरत ए कोनी, जागा खड़ा है, पीस्यां में टेकांगे इसनै, आपे नकड़ तले ही माटी लिकड़ जाएगी। लग्या अपने पीसे दे देगा। अरे इसके तो देवते भी देंगे, ईब तो थोड़े में काम चलाऊं था, आगे डबल भी देगा रे। मान गए सरपंच साहब आपनै, लोमड़ी तै भी तेज दिमाग ले रहे हो। अरे यार, तन्नै बेरा कोनी, सांझ ती 1000 रुपया का दूध अर तमाकू लाग जा है, वो भी तो किते तै काढूं। या भी बात सही है साहब। बाबू, के बात होगी? के बात होती, इसा निखत सरपंच बना दिया गाम का, लूट लूट के खाण लाग रहा लोगां नै। ना, और दे दो साथ थम, तो मैं नाटूं था। तो इलेक्शन में तो मीठी मीठी बात करे था, मखा युवा छोरा है, किमे काम करेगा गाम खातर। अरे बाबू, तन्नै बेरा है, सब नै अपणा पेट भरणा हो है, जद ती इन्नै किमे मिले नहीं ना, इतना न्यू ही हाथ जोड़्या करें। ओ भाई, वो भीतर कागज पड़े हैं अर कोर्ट में जमा कराया। तेरी माँ की पिलसण बनेगी तो बन जाएगी, ना टाल हो जाएगी। के कह सरपंच जी, नू बताओ मन्नै। पीसे मांगे है। पीसे मांगे है, दे दो, राड़ तै बाड़ भली। क्यों दे द्यां भाई? नू बताओ, 2-4 हजार रुपया में अपणा किमे जा कोनी, और उसका किमे आणा नहीं। क्यां तै कोनी आणा? इन्हें का हाथ में सब किमे, कोनी होण दे बाबू। इसे की चालेगी फिर तो, इसका मतलब ऊपर कोई कोनी बैठ्या? बैठे हैं ना, उननै भी रपियां तै मतलब सै। इसा छोरा लागे कोनी था भाई, इससे तो पहला सरपंच ठीक था, कम तै कम इज्जत तो करया करता आदमी की। वो भी ऊपर ऊपर तै इज्जत करया करता, थमनै बेरा किसा था। देख ल्यो जाके, उस पर 17 आरटीआई लाग रही हैं, इतनी केस भी ना हटे हैं। भाई, मैं तो उसके धोरै जाऊँ कोनी, तू ए बात कर लिए। ठीक सै, मैं कर लूँगा मेरे हिसाब तै बात। नू सोच लियो, एक भी नै पिलसण मिली ना थी। फिर एक बात सै भाई, घटिया बालक लिकड़्या यो। बेरा कोनी था थमनै, जिसा बाप होगा उसा बेटा होया करे। अरे हो जाएगा यो काम। अरे मन्नै इनती कही थी संदीप होर ती, मखा यो धर्मशाला काम कंप्लीट करवा दो। कोई ना, 10 दिन में करवा देंगे आप ही। ठीक। संदीप है। हाँ सरपंच साहब। उलाहणा करवा दिया भाई थमनै। थारे ती मन्नै जीवन में एक यो काम दिया था, मखा थम बचा भी लियो और इसनै कंप्लीट भी कर दियो, और यो काम नहीं होया भाई थारे पे। सरपंच साहब, म्हारे ऊपर दोष ना टेकै, लेबर भाज गई, वे खर्चा मांगै थे, मखा 2 दिन की छुट्टी है बैंकां की, रुक जाओ, बस वो तो ठा के सामान अर चल मेरे भाई। वो भाई थारी गलती है, और ठेकेदार मेरी खराब माटी कर रहा है, सारे पीसे रोक के खड़ा हो रहा है। कोई बात कोनी, तड़कै लेबर आ जाएगी, बात हो रही है, और हफ्ता भीतर काम हो जाएगा। करवा लो भाई, ना तड़कै थम रोओगे अक मेरे म्हारे पीसे रोक दिए। सरपंच साहब है, 2-1 लाख रुपया एडवांस राख्या करो, म्हारे बरग्यां ती दे दे। लेबर खर्चा मांगै नै, जब एक बार 5000 दे दे, एक बार 7000 दे दे, उसमें खुश रही जावै, पूरा हिसाब नहीं करै पैसे। गाम के मौजूदा आदमी में थारी भी गिनती आंदी होगी, थम राख लिया करो। सारे काम मैं करूँगा के? हम तो मेंबर हाँ, छोटे मोटे, मोटी मुर्गी तो थम सो, इब थारा सहारा हम चालां हाँ। अरे मोटी मुर्गी तै बात याद आई मेरे, गाम में सीसीटीवी का टेंडर आ रहा है मेरे पे। सारे चुराया पे और गाम की मौजूद जगह नै उड़ै लागणे हैं और बढ़िया बजट मिलेगा इसमें। टेंशन ना लो, बढ़िया कैमरे लगवा दूंगा। बढ़िया कैमरे लगवा दे, बचेगा के मेरे? तम समझे कोनी, हिसाब में जो 20,000 में लागेंगे ना, अपने 10,000 में लागेंगे। मेरे जान पिछाण का एक आदमी है, रो लगा हुआ है। ठीक सै, आपां तो काम दिखाणा है, सामान नहीं दिखाणा, यो ओरिजिनल है या किस तरह है। तो कहो तो तई डर था, अक बढ़िया लगवा देंगे, बढ़िया में बचेगा के? मन्नै तो ज्यादा मारा था तेरा। तम बातें बातें समझा रहे हो, ठीक सै। अरे लासी पियो सवेरे सुत्ते उठदे, डांगर घणे सैं सरपंच साहब थारे। लासी नीचे दिमाग दबया रहा हाथ दिया ना। ज्ञान कोनी भाई, तेरा क्या तला दब रहा है? कोनी, मैं एक बार जाके आऊँ, सुमित आला का फोन आया था, उसका हिसाब करवा ल्याऊँ। करवा ल्या। और उसनै नीटू नै भी कह दिए, वो सब दिन किमे करदा भी कोनी। नीटू आज तो दिख्या कोनी, कड़े जा रहा है? जिब कहूँ मैं, वो कदे घलवा नहीं दे, वो एक आधे फंटिया में आ जाओ, पीसे अब्बल मांगण लाग्या, कई अब सुण ली मन्नै। वो पागल है, उसनै समझा दे, सारा भेद खोल देगा, हम किस तरह चल रहे हैं, किस तरह नहीं। तड़कै ठीक सै, गांव पंचायत इकट्ठी होंदी हांडेंगी। तो उसनै कह दिए बात, कानां में काट दी उसकी। कोई ना। जा कर ले काम। के कहो थे? बोलोगे के मेरे कानी देखते रहोगे? थोड़ी शर्मा ले, कड़े बैठी नू देख ले, भीतर भी हो सकता मेकअप। तो शाणा, देख ले, दरवाजे बंद कर रही हूँ और अपना मुंह नू न कर रही हूँ। फिर उसकै तन्नै सांकळ लगा रखी है? ऊपर तै बंद रहा, आवाज तो आवेगी, कर लूंगी ओला। अच्छा, इन सारी बातां तो छोड़, मन्नै तेरे तै एक बात करनी थी। बोलो। वो पंचायती किल्ले मिले हैं, तू कहो तो आप ही ले ल्यां। तो ले लो नै शाणा, वो भी अपना डोले तै डोला लागे है। अरे ले कड़े तै लूं, वो सरपंच बीच में टांग अड़ान लाग रहा है। उसकी क्या हिम्मत है? बोली लागे तो कोई भी ले लो, जिसका ब्योंत हो। अरे ब्योंत की बात कोनी, तन्नै बेरा है, वो बैकट आदमी है। वो चाहे किम्मे हो, मैं चाल पड़ूंगी आपकी गेले, और फिर उसकी हिम्मत देखूंगी क्यूकर बोलेगा। अरे तन्नै किते जाण की जरूरत कोनी, मैं तो थारी राय ल्यूं था, किल्ले ले ल्यां के ना। मेरी तो राय या है शाणा, ले लियो तुम। ठीक सै, एक बार बाबू तै और पूछनी पड़ेगी, कदे वो नाट जा। ना ना, बाबू ना नाटै, जाणू मैं बाबू नै, बाबू तो राजी हो कै हाँ भर देंगे। ठीक सै, नू बता, मेकअप करण लाग रही, रोटी पाणी बनाया है? रोटी बना रखी है मन्नै, आपकी बाट देखण लाग रही थी, जब बैठी हूँ नहा धो कै नै, मखा मेकअप कर ल्यूं इतने। ठीक सै, तो जा भीतर कर ले मेकअप। चलो भीतरे घाल दूंगी रोटी, बाहर बैठ के खाओगे। अरे लगदे रहो तम, इनकी क्वालिटी तो देख लो। थारे ती के कही थी, ये तो नीचे दबणे हैं। फिर क्या लागे है? धरती में दबे पाछै कोई दिक्कत कोनी, ठीक सै, पाणी आओगा, पाणी इनमें को चल लिए जाएगा सरपंच साहब। घणे महंगे जरूरी हैं के लेणे? अरे ये रोजाना लीकेज रहेंगे और साबत गाम में खाचा रहेगा, एक दिन भी कोनी चले इनकी लाइन। अरे मैं तो इन्हें मैं ठीक कराण में रह लूंगा। जो ये सेट हो गए ना, सात पीढ़ी तक कोनी हालेंगे। प्लास्टिक सै और नीचे दबे पाछै कुछ कोनी होवे। अरे मैं नहीं था। राम राम, आजा भाई जोनी। आपका जीण का कोई फायदा कोनी, आप सरपंची तै इस्तीफा दे दो। क्या तरह जोनी? नू किस तरह बोले आज तू? आपकै होंदी सुहांदी पंचायती किल्ले और ले गया कोई। अरे भाई, गाम में मैं था कोनी, अरे इनके बस की बात कोनी। इनका के बिगड़्या? बदनामी तो आपकी हुई। कोई बात कोनी जोनी, मन्नै उसतै गाम का काम है, क्यों बुराई ली? बाकी तू काम कर ले। सरपंच साहब, ये तो बेच दिया आपने। उनकै पाख लागी, हर काम में टांग अड़ान लगे हो, किमे समाधान करो उनका। लगदे रहो, सांझ होंदी तम इन्हां हाड चाहिए खाण में, यो भी मैं ही करूँ, थम के करो हो? यह बात है ना, फिर मेरा चोखा बेरा है, नाश हो जाएगा, डटूं नहीं गा। अरे तेरे पै किमे हो ना, तू कर ले, मैं अपना आप सुलटूंगा। बस तो आगे का काम मेरा है, टेंशन फ्री हो जाओ तुम। बेरा तेरा चोखा किसा सै, सरपंच साहब नै कर लेने दे, दिमाग तै करेगा काम। अरे तू तो ब्याह बोल जे है, जब न कौन चाल ओड़ा डांगे। ना भाई, डर लागा रोड़ा तै, कदे को मार दे, इसा जीता कोनी मरा तू। ब्याह उस दिन तू ही नाट्या था, मैं थोड़ी नाट्या था, मैं चाल। अरे दे। यार, तम गाम की बात ना, तम आपसरी में ना घुल पड़ियो। थारा नुए कोनी पड़ता, तम बोलो हो, घुलो हो। इसका कोई मोगरा मारेगा सरपंच साहब, ये पड़्या पावा की नाली में। बताओ तो आपकी सै, नाम मेरा। भाई, मेरा तो है ना, गाम तै बैठ था, मैंने दिमाग खराब कर दिया। वो मशीन आला धोरै फोन कर दे, तड़कै या लाइन खोद देगा, ये दबवा देंगे। नहीं ना, लोग ठा ठा के ले जाएंगे भी आधी रात नै। भाई। हाँ भाई। ये बटेटा ठा लियो शांति। क्यां तै भाई? क्यां के, ऑर्डर आ रहे हैं ऊपर तै। क्यां के ऑर्डर आ गए भाई? ताई, या पंचायती जमीन है, खाली करवाणे हैं प्लाट। फिर यो तो म्हारा प्लाट सै भाई, इसका के मांगो हो थम? रजिस्ट्री ले रही है, दिखा दे, मान जावांगे। तो पंचायती है। पंचायती है, जब तो खाली करवाण की कहवां हां। अरे यो बटोड़ा की ना राख बणी पावैगी, अरे कुरड़ी की धरती में बछ्या पावैगा। मेरी बात सुण ले रे, सारा संसार नै कब्जा कर राख्या है पंचायती जगह पै, उनके भी छुटवा ल्यो नै। उनके भी छुटवा लेंगे, जो तेरे ती कहे, तू तेरा काम कर, बता दी है। मैं ना खाली करूं। ताई, प्यार तै कहवां हां तो, बाद में पुलिस आवैगी और डांट के मार के फेर खाली करावैगी। भाई, मन्नै न्यू बता दो, म्हारे गेल्यां क्यों पड़ लिए सब, क्या हिम्मत हमें? तम भी सारा गड्ढो हो सामाजिक कामां में, ओड़ै पां फंसा लिया, ओड़ै पां फंसा लिया। म्हारी हिम्मत सै भाई। कोई बात कोनी, तो ये हिम्मत म्हारी देखियो। ठीक सै? देखूंगी, जा तेरा काम करे। बताऊं ताई। के बतावै तू मन्नै? नहीं, पीला पंजा होगा ना, सब कहन खाली कर दा मैं होगा। तन्नै भी देखूं रू, पीला पंजा आळा नै भी देखूं, मेरे तलाकी है नाड़ा पाए टेक के दिखा दियो, असल के बीज सां तो दिखा। देख के बड़ा मत पास ना खा जिए। तू ना खाइए, ना तो बेटा इसा काम कर देंगे, अक लासी नै फूक मार के पीवेगा। ताई, गाम के मालिक माणस सां, जी में आवैगी ना, वो काम करांगे। किसका प्लाट खाली करवाणा है, किसका नहीं, इस धरती कह दिया ना तो खाली कर लियो। जा ना गने तू, गूठा मान आदमी है, धरती में चलदा को दिखै नहीं, यो करवावैगा खाली। इन जद्दियां में ना, जिस घर में रहवै है ना, कदे वो भी नहीं पावैगा। और रहण दे पंचायती। 2 मिनट लागेंगी, पंचायती जमीन में चढ़वांदी रहे। किमे तो सै, गूठा मान है, ना मरे ना तासड़ा, इस तै भी घट जाएगा। जी, ये तो। आगे नै ले, तार दूंगी तेरा सरपंचपणा सारा। जमाए धरती पर तो जाणा ना हो रहे हैं सुसरे। क्यों हो गया? क्यां तै गुस्सा में हो रही है? गुस्सा में हूं ना, के करूं? वो मिले थे सरपंच के चेले। के कह थे? न्यू कह थे, बटोड़ा ठा ल्यो आड़ै तै, ना तो आग लगा देंगे। क्यों भाई? मन्नै के बेरा क्यों, जाके बूझो अगले नै। तो तन्नै भी जवाब मांगना चाहिए था अगले पै। न्यू बोले सरकारी जगह सै, ठुआवांगे ना, तो मखा औरां नै भी तो कर राख्या कब्जा। न्यू बोले, थमनै के मतलब है इस बात तै? तो माँ, गोबर ही तो गेरे थे, न्यू तो है कोनी, उनकी जगह हड़पै थे हमें। तो फिर क्या हो गया, ठा लो उड़ै तै। क्यों ठा लो? तमे तो भेजाइए सब तै। फिर तो वो रहवांगे भाई धरती पे, म्हारे बरगे तो डटे कोनी, गरीब आदमी का कोई उठाए कोनी। तो कह देंदी, गाम के हटेंगे, म्हारे हट जाएंगे। मन्नै कह दी, सब नै कब्जा कर राख्या भाई, सबके ठुआ दो। न्यू बोला, उनका ठेका कोनी थमनै। तो म्हारा रोळा करण में के फायदा है, जब कहे हैं तो हटा लो। तो आप क्यों डर रहे हो इतने? आपनै ना बेरा के, वो भी तो दो नंबर का काम करे है, उननै कोई कहणिया कोनी। ए बेटी, उनका राजपाट सै। बाबू, राजपाट बेशक हो, पर न्यू ना बासेंगे। ना बेबे, इनका तो मुंह तो लिकड़ै डर देखा। सरपंच के हो गया, वो तो बेरा नी के प्रधानमंत्री बना दिया बड्डा। गाम का तो प्रधानमंत्री है, के बेरा के केस लगवा देंगे अगले। बाबू, सरपंच भी वोटां बिना कुछ ना है, जब उन्हें वोट ना देंगे तो कित का सरपंच? ईब तो बण रहा है ना अगला, मन मर्जी करेगा। बणा भी तमने राख्या है। मेरी सुण ले बात, अगले नै समझा दिए, म्हारे तै फालतू बात करण की कोई जरूरत नहीं है। सरपंच सै तो अपणा घर ना, मार के ईंट साला का सर पाड़ आऊंगी। तो फिर यो काम करे आंदी तै? हाँ, वो कोनी था, सरपंच ना था, वो थे। अरे गरे न तू खेरे। माँ तो सिर्फ ओढ़ा हुआ है, तू सपोर्ट में खड़ा हो जा वर। तू तो भाज के भीतर बड़ा है। हिम्मत लेण लाग रही है उनकी। हिम्मत के लेवां हां, अगले की चाल है बोले। तो चाल ना, तो इतना दबका ना रहा छाना। ये दबे ओड़ै ना दूणा दाबण की सोचै है। अरे माँ, ये जवाब देवे ना, वो मुंह तै ना बोले, पर ये तो ना बोलते। ए बेटी, समुंदर में रह के मगरमच्छ तै बैर कोनी कर सकदे। हम करांगे। ठीक सै माँ, मैं कर आऊंगा सरपंच तै बात। ठीक है, थमनै डर लागा सै, मैं बणाऊंगी इसनै ठीक। आण दे मेरा बारणे। ठीक सै, अपणे बाड़े में बिटोड़ा धरवा दिए रे, ये तो मानना कोनी। ठीक सै। के लाग रहा है तू? फिर मैं क्यों? मैं तो किम्मे कोनी लाग रहा जी। तो किम्मे इज्जत राखो के ना राखो? के कर दिया जी? छो में क्यां तै रहे हो आप? या बात भी मैं बताऊं? पिंकी क्यों सर होया था तू? जी, वहाँ खसिये पाड़े हैं, और जब वहाँ खसिये पाड़ेंगे तो हम पाछे रह जावांगे के? किस बात के खसिये पाड़ लिए? वा पंचायती जगह सै, अगर आगली नै गोबर गेर लिया तो फिर तेरे के दिक्कत आ गई? दुनिया गेरै उड़ै। फिर पंचायती में क्यों गेरै हैं जी? जाते खाली करवावां हां। तो सारा गाम घेरे बैठा है, किस किस नै खाली करवाओगा? जी, वहाँ खसिये घणे लगावा हैं। ये पंचायती किल्ले थे, अपने ऊपर होके ले गए। अरे पाछा सी गाल बने थी, जब खसिये लगाए उनने। आगला ने दाम दे रखे हैं, फ्री फंड में कोनी लिए किल्ले। आई समझ में? मेरे तो नू समझ में कोनी आती। मैं नू सोचा थी तू समझदार है, पर ना, उन्हें समझाना तो इसी तिसी में जाओ, तू भी उसी गेल गेल हो रहा है। एक बात बताओ जी, जब सरपंच साहब लिया करदे किल्ले आए साल, तो इब क्यों फंसे बीच में? आगले मेहनत करे हैं, आई समझ में? और थारे तै मेहनत कोनी होती, तम नुए लागे रहो, उसके कान भर दिए, उसके कान भर दिए, नू हाथ में कोनी आवा सब किमे। देखो जी, गुस्सा तो ठाओ ना, जिस तरह भाई साहब कहा ना, नू हम चालां हां, क्यों हम उसके माणस सां। मैं गुस्सा कोनी ठा रही, अरे या बात बड़े प्यार से समझा रही हूँ तने। आगले ईमानदारी का करके खावे हैं, आई समझ में? तो एक की गैला ना पड़े। भाई साहब क्यों डरा रहे थे जी, जब कही थी उनती तो हमने, नहीं हम क्या न बोला रहे। तो भाई साहब ने समझाओ, पर तुम तो गैल गैल हो रहे हो उसके। भाई साहब तो समझदार है, पर ये गांव राम वाले समझदार कोनी। आधा काम तो ठीक है, आधा खराब है। संदीप, सब नै नू बेरा है गांव में के हो रहा है और सरपंच के करण लाग रहे हैं। इसे जाल में फंसोगे कि थारी गद्दी भी जाओगी और हाथ पैर पीटोगे कि म्हारे हाथ तै सब किमे लिकड़ गया। जो तेरा घर चाल रहा है ना, उसने ईमानदारी तै चला, मेहनत की रोटी खा। और जे नू सोचेगा ना, हम लूट के बगा लेंगे, नू किमे हाथ में नहीं आओगा। चलो जी, कोनी ध्यान करांगे आगे, गलती होगी। हाँ, बस थोड़ी घणी में इससे समझ जाइए। ठीक है जी। पहुंच जा। सरपंच साहब, मैं हाथ जोड़ूं आपका आगे। तेरी ताई ने किमे कह दिया हो, उसकी तरफ तै माफी मांगू हूँ। म्हारा प्लाट ना खोसो। ताऊ, तै हाथ जोड़ा है, उस दिन तो तै भी बड़ा उछला था। मैं उस बात की माफी मांगू हूँ। मन्नै बेरा है, थम तकड़े हो और तकड़े रहोगे। ना, हम तकड़े कोनी, हम तो टाइम पास करा हमारा। ना बेटा, बेरा पाट गया मन्नै सारी बातां का। थारी चालै गाम में, और थम जो चाहोगे ना, वो ही होगा। यह बात तेरा आज समझ में आई है? मैंने तेरे तै कितनी बार इशारे दिए, तेरे समझ में नहीं आई। इस बात ने भूल गया था तैं अक सरपंच गांव का मालिक होगा। ठीक कहो जी, मैं भोला ढोला आदमी हूँ, सारी उम्र जमींदारा करया है। बहकावा में आ गया था, जिद बोल गया था थारे ती किमे किमे। और थारी ताई ने भी समझा दूंगा, आज पाछे किमे नहीं कहेगी। बस म्हारा प्लाट ना खोसो। तू नू ए चाहो तेरा प्लाट में पीला पंजा नहीं चले? हाँ। कोनी चले। फिर एक काम करना पड़ेगा तन्ने। काम के? 50,000 रुपये लागेंगे। 50,000 रुपये? ये घणे कोनी जी, 5-4 हजार में काम कोनी चालै के? अच्छा, 20 मरले प्लाट हेर रहा है, जब सरकार ती किराया देने लग गया ना, एक साल किराया कोनी पाटा थारे पे। फिर और भी तो घेर रहे हैं, उनते तो हम किमे कोनी कहंदे। औरां ने मेरे गेल याड़ी भी कोनी लाई, और ना ऊपर तै होके किल्ले लिए। जिसा थाम ही ने बोया है, उसा थाम ही ने काटना पड़ा। ठीक सै, फिर 10-15 दिन का टेम तो दे दो मन्ने। टेम है थारे पे काल का, थारे पे बने तो बता दियो, ना तो गाड़ी तड़के तैयार पाओगी। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मरे हो सै। किस टाइम आओगा वो? ये आ गए। आ जाओ सरपंच साहब। हाँ, आ गए। बैठ जा संदीप। डिम्पल है? हमारा बैठ जाओ। बैठ जाओ तुम। बैठे, हाँ, ये बैठ जाएंगे। बैठ जा ताऊ। बैठे हैं। हाँ बाबा। वो रुपये दे सरपंच साहब ने। सरपंच साहब, किमे म्हारे कानी भी देख लो, पंचायती जमीन पर तो दुनिया कब्जा कर रही है, थम म्हारे पर 50,000 रुपये क्यां की मांगो? दुनिया ने तो छाती में रेत भी कोनी गेरी, थारी तो फोआ गेली काढ़ी मन्ने। अरे बेटा, एक बात बता मन्ने, हमने ही वोट दे के तू जिताया, तेरे गेल गेल हांडे गए दिन रात, हमने न्यू भी ना देखा टूक खाणा है अक ना, और फिर तू म्हारे गेल इतना बड़ा वो कर लाग रहा है। ताई, ये बात कोनी सुणन आया मैं थारी। थारे पे पीसे सै तो दे दो, ना मैं मेरा घर नापूं, ना जावां हम। सरपंच साहब है, ये नू कोनी माने, जेसीबी आला धोरै फोन करूँ हूँ, इब आ जाएगी 2 मिनट में, सब क्यां बिछा देगी। डिम्पल, दे दे भाई पीसे। रहण दो ने। ए बेटी, तू डट जा। बेबे, कलेश मिटा ना, उतना मिटाना चाहिए। इसका भर जाएगा 50,000 में। पूरे। ताई, माथा में हथौड़ी ना गेरे, तेरे पीसे पकड़ सके है, कोई सहन कोनी मन्ने। तू चुप हो जा ना। 50 में काम कोनी चालै, पाछे घण्या में काम चलेगा। ठीक है सरपंच साहब। क्यों भाई? क्यों के? क्या चलेगा घण्या में काम? हम ना बोलां तो इसका मतलब फायदा ठाओ हमारा। फायदा थम ठाओ मेरा। सरपंच साहब, इतनी किसे की ओट दे कोनी। आपां अपना काम करांगे, चलो ना। आराम का खाणा छोड़ दो। माँ। ईब तो नहीं सोधोगे जी। भाई, तम जाके अच्छी चार दीवारी काढ लियो बीच में। ठीक सै। इनका लिकड़े का महक है। ले सरपंच साहब, रुपये तो मन्ने दे दो। तेरे के काम आवेंगे, मेरे हैं। अरे मन्ने ही दिए थे इनती। तन्ने क्या? तन्ने नू बेरा यो कौन सै? नू कोनी बेरा पाटे इसने। यो देख, पढ़्या लिखा तो होगा ना, अक अनपढ़ सरपंच है। इनकम टैक्स साहब, मन्ने किम्मे कोनी करया। किम्मे कोनी करया तन्ने? अरे फोन में वीडियो बन रही है, वो भी HD में। ये झूठ बोल रहे जी, वीडियो वीडियो किम्मे कोनी। अरे यो के था? आँख फूट रही है इसकी। देखे जी, पकड़ा गया होगा आज। आगे तेरे करम आगे। 6 साल हो गए अपने ब्याह ने, अर इब तई बालक नहीं होया। इसकी वजह बेरा के थी? गरीबां की आत्मा सताना। तन्ने गरीब लूट लूट के खा लिए। जो कोठी खड़ी करी है ना, वो उनकी कमाई की है, तेरी कमाई की नहीं। और आज के अपणे धोरै है? आस ना औलाद, जिनके मारे तू भाग्या हांडण लाग रहा है। अर इब जेल में पां पीटेगा। अरे शर्म आणी चाहिए तन्ने। गाम ने तू सरपंच बनाया था, सरपंच का के काम हो है? गाम ने सही ढाल चलावे, अर तन्ने के करया? गाम में मुंह थमाण की सोच लिया। इसने तो जी कोई भी भलाई का काम नहीं करया। आजकल के सरपंच ऐसे बन रहे हैं जी कि मैं था उसे न लपेट लियो, और हमारे बरगे हांडे जो पेंशन बनवाने के मारे भी, उनके भी रुपये ले हैं। चिंता ना करे ताई तू, इस बरगे भ्रष्ट आदमी है ना, तो म्हारे बरगे ईमानदार भी हैं इस देश में। और सारी उम्र जेल में नहीं सड़न है, तो मेरा नाम राजवीर नहीं। आगो ले। सही है जी। इन्हें ले जाओ जी। और थाम के देखो, बराबर के हकदार हो। करेगा जो भी भलाई के काम, उसका ही नाम रह जाएगा। आना जाना लगा रहेगा। राम राम जी सारया ने। वीडियो थम ही ने देखी ली भाई, इसमें हम ही ने के दिखाण की कोशिश करी है। देखो, नू कहा करे, जो सरपंच हो है, वो गाम का मालिक हो है, क्योंकि उस तक चुण्या जा है, सारे उसने वोट दे हैं, जिब वो अपना प्रतिनिधि बन के अपने स्यामी खड़ा हो है, तो उसका कर्तव्य हो है कि वो गाम का विकास करे, गाम की सेवा करे, हर एक सॉल्यूशन जो गाम में उसने करना चाहिए, उन प्रॉब्लम्स का उसने करके दिखाना चाहिए। लेकिन आजकल के देखो, बहुत सा जगह ऐसा होने है कि सिर्फ खाण की सोचे हैं। अक भाई, म्हारे जितने लागे हैं ना, उस तै डबल तीन गुणा हम ही वसूलां इस गाम में तै। क्यों भाई? उनने थारे तक नू कोन कही अक थम पीस्यां में वोट खरीदो, ना थारे तक नू कही अक थम दारू में वोट खरीदो। उनने अपना प्रतिनिधि इसलिए चुना है कि ताकि तू गाम का विकास करके दिखावे। कोई दिक्कत आवे जी तो काम आवे। काम आवे। जिस तरह यो था इंसान, थामी कितना भी घसीट लियो, कितना वो थारा महक लिकड़ना, जिस तरह आखिरी में इसका महक लिकड़या। काम बढ़िया करोगे तो वोट अपने आप मिल जाएंगे। रुपया तै वोट कदे इंसान नहीं खरीद सकता। अरे एक आधे तो ऐसा काम है, रुपया भी फूक दे हैं और वो जीत भी नहीं पाते हैं। तो भाई सारे मतलब गामां में हांडो, सब जो दुखी है उन्हें पूछो, और जो भी सड़क हो गया या घर हो गया, जो भी दे हैं भाई ये सरकार, तो वो उन तक, गरीबों तक पहुंचाओ। नू कहा करे भाई, ईमानदारी का फल सबसे बड़ा हो और सबसे बड़ी दौलत या हो भाई। ईमानदार रहोगे तो कामयाब रहोगे। बाकी स्टोरी किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।